और इस समय हमने सबे कोई बुझ पानी ने, जेहेतु हमने के 21तम आदिवासी महासभा कहाँ हुई? मार्गरेटा बोरलाई के बांसबाड़ी फिल्म का बोले माने जगहटा हमने थोड़ा आगे हमने परिदर्शन कार्यक्रम आली और इतिमধ্যে हमने जगह गिला देख कोन आली और इतिमধ্যে हमने के संपादक डांगरिया भी सुंदर रूप से हमने के बताए कोन गेली जे महासभाटा हमने के साल में एक बार होला और महासभाटा साल में हमने के आसाम के विभिन्न कोना कोटि से प्रत्येक डिस्ट्रिक्ट से आसाम के संगे संगे हमने के out of state हमने के उड़ीसा से भी हमने के पार्टिसिपेट करेगा, हमने के झारखंड से भी पार्टिसिपेट करेगा, हमने के बंगाल से भी पार्टिसिपेट करेगा। ये महासभा में से हमने के प्राय 1.5 से 2 लाख मान आदमी हमने के जमा होना है ना। सेले इतना बड़ा प्रोग्राम एक ऑर्गेनाइज करे भाई इतना बड़ा একটা प्रोग्राम लेके हमने के चलाए को लगे के हमने के एक उदयापन कमिटी बा अभ्यर्थना कमिटी के একটা दरकार है। सेले आज हमने सबे को के हताही जे आज के इस जगह में आज हमने 21तम आदिवासी महासभा के हमने उदयापन कमिटी के गठन कर जाते कि उदयापन कमिटी के जरिए सब काम साम सब देख रेख करे सब उदयापन कमिटी के जरिए हमने 21तम आदिवासी महासभा के एक ऐतिहासिक महासभा के हिसाब में हमने कार्य कर शहर आज यहाँ जितना कोई भी उपस्थित है सब मान के बिहार परामर्श सब मान के बात आलाप आलोचना के होते आज एक हम उदयापन कमिटी बना हुई और सबके बिहार परामर्श के साथ लेकर हमने आज से हमने के 21तम आदिवासी महासभा के हमने नाम मान के आनुष्ठानिक भावे शुरू कर हुई। तो सेहेले इस समय जी कोनो भी हमने के उद्देश्य व्याख्या बोल डांगी थाकलेन और इस उद्देश्य व्याख्या के रूप में हमने सबसे पहला तो एक ममदेव डांगी थाकलेन আমি অনুরোধ জানাচ্ছি এবং অনুরোধ জানাম আমার মাঝে উপস্থিত আছে আমার গৌরব আদিবাসী ছাত্র সংস্থা আশা তিনসুকিয়া জিলা কমিটির আমার প্রাক্তন সভাপতি তথা বর্তমান আমার গৌরব আদিবাসী ছাত্র সংস্থা আশা তিনসুকিয়া জিলা কমিটির মুখ্য উপদেষ্টা গমকে জোসেফ বার্ডিং ডাঙৰীয়াকে মই এই উদ্দেশ্য ব্যাখ্যাৰ ওপৰত একটা মন্তব্য দাঙি ধৰিবৰ বাবে। ধন্যবাদ। জয় জয়তে সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা কেন্দ্ৰীয় সমিতিৰ ডিব্ৰুগড় আৰু তিনিচুকীয়া জিলা সমিতিৰ সৌজন্যত 21তম আদিবাসী মহাসভা উদযাপন সমিতিকৰণ কৰাৰ কাৰণে বিভিন্ন জিলাৰ আমাৰ বিষয়ববীয়া কেন্দ্ৰীয় সমিতিৰ সভাপতি ৰেজান বড়ো, আমাৰ জেনেৰেল সেক্ৰেটাৰী জেৰেন মোৰালে, আমাৰ তিনিচুকীয়া জিলা সভাপতি আলবাৰ্ট বৰীয়া আৰু secretary journal news আৰু উপস্থিত আমাৰ গণ্যমান্য ব্যক্তি, আমাৰ প্ৰেছ, বিভিন্ন প্ৰেছ বিষয়াসকল, জানি সমিতি আৰু আমাৰ বিভিন্ন আঞ্চলিক আৰু প্যাৰে প্যাৰে বন্ধুবৰ্গ আৰু ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ প্ৰত্যেক সদস্যগণ, মোর দিকে से सबকে हार्दिक स्वागत और जोहार। आज हमने उपस्थित है मार्गरेटा सिगुमबाड़ी के एक मारवाड़ी विवाह भवन में एक ऐतिहासिक एक डिसीजन लेके खातिर और जरूर एक ई चीज एक सुंदर संदेश लगे। बीते महासभा में एक डिसीजन लेवा गेला जे तिनसुकिया जिला में फिर से एक महासभा देवा जाएगा और इस स्वागत।